भैया लोग नमस्कार, प्रणाम, गुड इवनिंग। कैसन बानी जा? हम रवि जी आप सभी भोजपुरिया श्रोतागण के व्यू से शक्ति फिल्म्स में स्वागत बा। हम रउआ सभी के खुशी के बात बतावे जा रहल बानी। हमारे भोजपुरी के सुपरस्टार, अपन माटी के लाल गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी जी के गाना, जौन गाना के नाम है ये बबी आम ल हाथे में थाम ल। आप लोग के प्यार और आशीर्वाद से ये गाना ट्रेनिंग में चल रहा बा। अगर ये गाना के अभी तक रउआ सब ना सुन ले हम जा तो अभी जाई जा वेब म्यूजिक पर सर्च करी जा और गाना के सुनी जा और आनंद ली जा। प्रक्रिया कमेंट बॉक्स में दी जा। और ये गाना के लिखले रहे कृष्णा बेदर्दी जी और म्यूजिक से सजेले रहे आर्यन शर्मा जी। तो देर का बात के बाद जाई जा वेब म्यूजिक सर्च करी जा आ गाना के आनंद ली जा। अभी एक और बात बतावे जा रहल बानी, जे कि वेब म्यूजिक पे ही एक गाना रिलीज भइल बा। ये गाना के नाम है चरकवा वाला, जौन की 11 घंटा में 4 लाख प्लस व्यूअर्स भइल बा। अगर ये गाना के ना सुन हम जा तो जाई जा सुनी जा। ऐसे ही डेली अपडेट पावे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करके रखी जा, लाइक शेयर और कमेंट करी जा। वीडियो के अंत तक देखे खातिर, चैनल में अपन प्यार दे खातिर दिल से धन्यवाद। जय हो भोजपुरी।